आज सुजू का बर्थडे है, तो सुजू को happy happy birthday, happy birthday Suju. तो सुजू मेरी एक असम की सीजी के पारस। सब्बो लइका पिचका अउ जवान सियान मन ला जय जोहार। मोर यूट्यूब चैनल सीजी के पारस में आप मन के स्वागत हे। ए मोर नवा चैनल हरे, मोर जुन्ना चैनल संस्कृत व्लॉग के नाम से हेबे, जेमा मैं संस्कृत अउ हिंदी में वीडियो बनात हूँ। सुबह सुबह मैं आगे हूँ अपन योग क्लास में, अउ यहाँ सब झन मन ला अभी शुरुआत में करात हूँ सूर्य नमस्कार। बहुत बढ़िया सूर्य नमस्कार के अभ्यास हो गए हे एकर मन के। सांस भरते हुए आराम से 1 सेकंड में एक बार। शरीर स्थिर रहेगा, सिर्फ पेट हिलेगा। वन, टू, बहुत बढ़िया। 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10। पीछे वाला हाथ ऊपर जाएगा, सामने वाला नीचे। योग क्लास से आ चुके हों। आजकल डबल योग क्लास होथे, एकर सेती नहाए धोए में थोड़ा सा लेट हो जाथे। तो अभी मैं यहाँ ब्रेकफास्ट, आज नाश्ता में हे खपुर्री रोटी अउ ये आमा की चटनी। लेकिन खाए से पहले करे जाथे मंत्र पाठ। ॐ अन्नपते अन्नस्य नो देह्यन्नमीवस्य शुष्मिणः। प्रप्रदातारन्तारिष ऊर्जं नो धेहि द्विपदे चतुष्पदे। ॐ मोघमन्नं विन्दते अप्रचेताः। सत्यं ब्रवीमि वध इत्सतस्य। नार्यमणं पुष्यति नो सखा यं केवलाघो भवति केवलादि। ॐ शांति शांति शांतिः। कैसे लागिस मंत्र पाठ हा, नीचे कमेंट में बताओ। बढ़िया लागत यार। त आज फिर से काम शुरू हो चुके हे इलेक्ट्रिकल वाला। अभी पुट्टी उट्टी वाला काम होवत हे, जगह पुट्टी होही तब बढ़िया से बोर्ड लग पाही। ए हरे प्लेट, खोल के दिखाता हूँ मैं आप मन ला अनबॉक्सिंग। ये लाइट हरे, इंडिकेटर बोलथे एला, एकर तार। एमा लगही बटन, चलो बटन ला लगाथन। कोई कोई मन सोचथे कि एकर से पंखा के स्पीड अब बढ़थे, एकर से स्पीड बढ़े नहीं, कम कर सकते हो स्पीड ला, ठीक है। कंटिन्यू बनाना। देखो, ए हरे पूरा बोर्ड, पूरा एकदम सपाट, पीछे से ह ऐसे दिखथे। अब ए जैसे बने हे, उसने सब बोर्ड मन ला बनाना हे। ए दे अउ, ओ दे अउ, बहुत सारा हे। ये लाइट कतना रुपया के होही बताओ? मात्र 20 रुपया के हरे, 3 वाट के। एला फिलहाल के लिए ए जगह लगा देथन। अभी पुट्टी मन सूखत हे, जब पुट्टी सूख जाही बढ़िया से, तब हमन लगाबो बोर्ड मन ला। सब बोर्ड अब बन के तैयार हो चुके हे अउ बहुत सुंदर लगत हे, प्यारा लगत हे। आप मन के भी घर में ऐसने वाला बोर्ड लगे कि कौन सा वाला बोर्ड लगे, मोला नीचे कमेंट्स में जरूर बताओ। ए हरे छोटे छोटे तार, एला एमे ऐसे लगाते जाना है। सब बोर्ड मन के पीछे के कनेक्शन पूरा हो चुके हे, मतलब तार वार जुड़ गए हे। अब कल पुट्टी बढ़िया सूख जही त ओ जगह टपले लगा देबो। मैं हा पूरा घर के जो लाइट, पंखा, टीवी, जो कुछ भी है, सब चीज ला इंटरनेट से जोड़ सकता हूँ। और जैसे ही मोबाइल में बोलबे, ऐसे मोबाइल में पकड़ के, "ए गूगल, टर्न ऑन लाइट", तो "ओके आचार्य", ऐसे बोले, लाइट चालू हो जी। आप मन ला विश्वास नहीं होवत होही तब मैं एक वीडियो दिखाता हूँ, और जो बहुत पहली, लगभग 2-2.5 साल पहली बना रहे हूँ, देखो। हे गूगल, पंखा चालू करो। Okay, boss. हे गूगल, पंखा बंद करो। Okay. See, nobody is here. Hey Google, light बंद करो। Okay. हे गूगल, लाइट चालू करो। Okay, boss. सी। Hey Google, turn on fan. Okay, boss. Hey Google, turn off fan. Okay. Hey Google, light चालू करो। Okay, boss. हे गूगल, लाइट बंद करो। Here is a matching video. Hey Google, turn off light. Okay. सी, ये ऐप है, तो इससे हम अभी लाइट को ऑन ऑफ करेंगे। सबसे पहले मैं लाइट ऑन करता हूँ, तो ये लाइट ऑन, उसके बाद ये आउटडोर लाइट ऑन, ये, उसके बाद ये फैन इधर अभी ऑन होगा, ये, और अभी यहाँ से बंद भी हो जाएगा ये, और उसके बाद हम जाएंगे बैक। फिर अब ये सेम चीज़ हम करेंगे गूगल असिस्टेंट से। So, hey Google, turn on outdoor light. Okay, Acharya. Hey Google, can you turn on light? Okay, Acharya. See, light is on. And hey Google, can you turn on fan? Okay, Acharya. कोई ला भी ऐसे सिस्टम बनवाना है घर में, त मोर से संपर्क कर सकथो। एक कमेंट आया है कि भैया, रानी और रेशमा के अलमारी का प्रिंट कहाँ से बनवाया? तो इसके लिए आपको बता देना चाहता हूँ कि जो सेलर था, मतलब जो बेचने वाले थे, वो मतलब खुदे नहीं पता रहिस कि ऐसे भी होथे। त मैं अउ चाचा जी अलमारी देखे बर गे रहेन, त अलमारी देखे बर गे रहेन, त देखेंव या ये जो एमा जो अलमारी में जो छपे हे, ओहा कंप्यूटराइज्ड हरे, काबर कि हाथ से जो पेंटिंग होय रहिथे, वो अलग से दिख जाथे कि हाँ भाई, ये पेंटिंग होय हे, तो वो कंप्यूटराइज्ड रहिस हे। त मैं हा केहेंव कि एक बार फोन करके पता करो, जहाँ से ये आथे सामान हा, कि एमा हमन दूसरा फोटो सेट कर सकथन का, अइसे कहिके। हाँ, त ओहा फोन करके पता करिस हे, हव, जो फोटो दुहू, वो फोटो सेट हो जाही, अइसे किहिस हे। त मैं दिमाग लगाएंव, रानी रेशमा के सगाई वाला फोटो ल निकालथन, ओही ल चिपका देथन, अउ मस्त गिफ्ट करके जो है दे देथन अइसे कहिके। त ओहा का होइस हे कि फिर मैं फोटो ल दे देंव, अउ फोटो ल पहिली से एडिट करके दे लगथे, काबर कि जो है अलमारी कइसे हे, अलमारी अइसे हे, है ना? हमन जो फोटो खींचथन, वो अइसे चौकोर टाइप के रहिथे या अइसे रहिथे, त वो अलमारी के हिसाब से फोटो ला सेट करके दे लगथे। अगर छोटे या बड़े हो जाथे ना, तो फिर गड़बड़ हो जाथे, काबर कि ओमन ह अरे बंद हो जा रे। काबर कि ओमन ह अउ फोटो ला सेट नहीं करे, एडिट नहीं करे, सिर्फ डाल देथे, छाप देथे। एकर सेती रेशमा के जो अलमारी में जो फोटो छपे, वो एकदम परफेक्ट आहे, अउ रानी के जो अलमारी में जो फोटो छपे, थोड़ा ऊपर डहान ज़्यादा गैप हो गे। तो वो पहली बार रहिस हे, एकर सेती वैसे अगले बार से एकदम अगर छापना रही तो एकदम परफेक्ट छपही। अउ आजकल तो रायपुर वगैरह में ऐसे मतलब बोलहू ना तो ओमन छाप के दे देथे। अउ ये अलमारी के रेट हा लगभग अभी के डेट में पड़ही लगभग 10 के आसपास, 10, 11, 12। अउ डिपेंड करथे कि आप मन कहाँ से खरीदत हो, काकर पास से खरीदत हो, कौन से क्वालिटी के खरीदत हो। वायरिंग बर हमन थोड़ा सा एक्स्ट्रा बटन ले हन एदे, त ए बटन ला एकर सेती ले हों, काबर कि कल के डेट में अगर बटन खराब होही त खोजे ल मत लागे, क्योंकि मार्केट में ओ समय अइसने सेम टू सेम बटन रही कि नहीं रही, ओ सेम कलर के रही कि नहीं रही, तेकर सेती एक्स्ट्रा बटन ले जाथे। आप मन भी घर में वायरिंग कराहू त एक्स्ट्रा बटन लेके रख लू। 2:30 बज चुके हे अउ मोला लगत हे भूख, चलो त खाना खाथन। भगवती यादव ह कहे रिहिसे, अलमारी के बारे में पूछत रिहिसे, त एक बात अउ मैं बता देना चाहत हूँ कि आप मन ला 15 दिन या फिर 1 महीना पहली बोले ल पड़ही दुकान वाला ला। अउ ओहा बोली दुकान वाला कि 1000 या 1500, 2000 जो भी है, एक्स्ट्रा पैसा लगही, त ओकर बर कोई एक्स्ट्रा पैसा वैसा नहीं लगे, लेकिन आप ला वैसे बात करे ल पड़ही, ठीक है। अगर आप मन ओकर बात में आ गए तो फिर 1000 दे ल पड़ही, अब नहीं आयो, थोड़ा समझदारी से बात करे। अब जो है, मतलब, जे मन ला जो है बात करे ला आथे, बार्गेनिंग करे ला आथे, मोल भाव करे ला आथे, फिर वो मन कर सकथे। काबर कि जो मैन्युफैक्चरर है, जो कंपनी है, ओला बनाने वाला ला एक भी रुपया एक्स्ट्रा खर्चा नहीं करे ल पड़े, एक भी रुपया। काबर कि ओला तो कोई ना कोई फोटो छापना छे, तो वो तुमन जो फोटो दुहू तेला छाप दियो, वो कोई दिक्कत नहीं है। तो हमन ला वो समय 8500 रेट पड़े रहिस हे अलमारी के, थोड़ा मोटा चादर वाला रहिस हे। और अभी भी सेम अलमारी के रेट जो है ना, 10,000 से ऊपर है। त जो है सेम रेट में 8500 में ही वो अलमारी हमन ला मिल गई रहिस हे। तो ऐसे बात करे पड़ी तब सेम रेट में मिली, नहीं तो 1000 एक्स्ट्रा। खाना में है दाल चावल अउ मुरई के सब्जी अउ हाई क्वालिटी मेटल के बर्तन, कांसे का बर्तन। अगर प्लास्टिक के बर्तन में खाना खाहू, त प्लास्टिक के गुण ह खाना में आही अउ खाने के माध्यम से अंदर में आही, शरीर में आही। उसने अगर हाई क्वालिटी, मतलब कि कांसा के या फिर पीतल के, पीतल में तो शायद नहीं खाए, कांसा में खाथे, है ना। अउ काबर फिर पहली जमाना में राजा महाराजा मन ह सोना चांदी में खात रहिस हे। तो जितना आपका हाई क्वालिटी जो है मेटल रहेगा, उतना हाई क्वालिटी आपका फूड बनेगा। इसलिए अगर आपके घर में कांसे का बर्तन है, तो कांसे के बर्तन में खाना खाओ। आज सुजू का बर्थडे है, तो सुजू को happy happy birthday, happy birthday Suju. तो सुजू मेरी एक असम की फ्रेंड है, बोडो फ्रेंड है, और जब भी मुझे सुजू का याद आता है तो मुझे याद आता है ठुडे ठुडे, चलो चलो, ठुडे ठुडे मतलब चलो चलो, बोडो में चलो चलो को ठुडे ठुडे बोलते हैं। तो उसने बताया था तो मुझे वही दिमाग में घूम जाता है। जब हम खाना खाने बैठते थे तो वो जल्दी खाना खा लेती थी और मैं लेट से खाना खाता था, मैं आराम से खाते रहता था। तो फिर वो मेरा वेट करती थी और उसके बाद वो कहती थी, "ठुडे ठुडे, ठुडे ठुडे, चलो चलो।" कैसे दिखथे वैशाली? मस्त दिखती है मैं देखकर। कौन? अमृता खुशवाहा। अच्छा। अभी शाम के 5:30 बजत हे और थोड़ा देर पहली अभी हमन करेन अमृता कुशवाहा के साथ वीडियो कॉल में बातचीत करेन, ओकर इंटरव्यू लेहन। तो इंटरव्यू के वीडियो आप मन देखो, लिंक मैं डिस्क्रिप्शन में दे देथों। चंदा चकोरी ओ, चेहरा तोर गोरी ओ, ऐसे चंदा चकोरी करके ओकर म्यूजिक एल्बम आहे, आज ही रिलीज होए हे 4 अगस्त को। तो आप मन जाके अगर नहीं देखे हो तो जाके देखो, सपोर्ट करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, जो भी करना रहिथे सब चीज़ करो। खूब प्यारा प्यारा ओमा कमेंट करो। पूरा मस्त देसी स्टाइल में वीडियो बने हे, बहुत प्यारा वीडियो बने हे, तो जाके देखो और सपोर्ट करो। चंदा चकोरी म्यूजिक के नाम है, अमृता कुशवाहा।